गईया। दरबार यजीदियां दे मैं बिच दरबार यजीदियां दे रा रोक के अगाल मशाम दे बिच रा रोक के अगाल मशाम दे बिच हर जाते हुत वे सुना गईया हर जाते हुत वे सुना गईया। कदी सूरज भी ना वेख्या सी कदी अलम आया खालसी ओ कटियां बावा अब्बास दियां ओ कटियां बावा ओ कटियां बावा अब्बास दियां नल दीन नु ओ रंग ला गईया नल दीन नु ओ रंग ला गईया। Say
ਕੰਡ ਜ਼ਖਮੀ ਦੇਖ ਕੇ ਆ ਬਿਜਲੀ ਕੰਡ ਜ਼ਖਮੀ ਪਈਆਂ ਬਾਬਾ ਹੈ ਲਾਸ਼ ਚੁਮੈਂਦੀ ਉਹ ਮੈਂ 70 ਕਦਮ ਖੜੀ ਦੂਰ ਰਹੀ ਕਿਵੇਂ ਵੀਰ ਮੇਰਾ ਪੈ ਖੁਸਦਾ ਹੈ ਕਿਵੇਂ ਵੀਰ ਮੇਰਾ ਪੈ ਖੁਸਦਾ ਹੈ ਉਹ ਘੋੜੇ ਵੱਜ ਗਏ ਨੇ ਲਾਸ਼ ਉੱਤੇ ਘੋੜੇ ਵੱਜ ਗਏ ਕਫਨ ਬਣਾ ਗਈਆਂ ਰੇਤਾਂ ਦਾ ਕਫਨ ਬਣਾ